राम राम संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत हे। आज मैं खड़े हों नारधा में, जिहाँ रुक्खड़नाथ बाबा के नाम से प्रसिद्ध मंदिर हे। तो आवो मंदिर के ऐतिहासिक और बाबा जी के दर्शन कराथन कि यहाँ मंदिर में का का चीज हे और आप मन पूरा ब्लॉग में बने। ये जो है शंकर जी महाराज हे यहाँ। संगवारी हो, भैरव बाबा जी के मंदिर हे। यहाँ भैरव बाबा देखो कैसे रूप में हे और ये जगह भी, और आओ आप मन ला पूरा ये जगह अंगना हे। और ये तरफ देख सकथो, ये हनुमान जी के मंदिर, ये हनुमान जी महाराज जो है, बोलो जय सियावर रामचंद्र की जय। ये जो हनुमान जी गोबर से बने हुए हैं और ये हनुमान जी महाराज गोबर से बने हुए हैं और एकर निर्माण गोबर से होए बोलत हे। मंदिर में बेल के पेड़ हे, पीपल के पेड़ हे, ये तरफ शेर और ये तरफ भी हे। और अब आप मन ला जगह दिखा देथे मंदिर, यहाँ दत्तात्रेय भगवान जी हे। और ये यहाँ का होथे भाई? ज्योति रूम हे। अच्छा, ज्योति रूम। ये ज्योति रूम हे, ये मन सब ज्योति रूम। और आओ आप मन ला मंदिर के दर्शन करा देथों। यहाँ आजू बाजू शेर हे और ये महामाया मंदिर, तो बोलो महामाया की जय। और आवो आप मन ला महामाया, ये दे 12 ज्योतिर्लिंग दर्शन, नंदी महाराज और ये महामाया जी के दर्शन करो। शंकर भगवान, ब्रह्मा, विष्णु का पंचमुखी हनुमान मंदिर हे, ये जगह हे। और ये आज मैं छातागढ़ में खड़े हों, ये पूरे ऐतिहासिक के इतिहास जो है यहाँ मंदिर हे के आगे पीछे भी जो है, माता रानी के, देवी देवता के जो यहाँ, जैसे बाबा जी साही हैं, जैसे ये जगह सीता मैया और राजा जनक जी के जो भाग दिखाए हंडिया से जो है सीता मैया ला पाए, भूमि से उत्पन्न होथे, तो ओकर पहला नाम जानकी हरे और दूसरा नाम काय तेला कमेंट करके बताओ। हनुमान जी के मंदिर हे, बहुत सारा मंदिर यहाँ बने हे। संगवारी हो, हनुमान जी के दर्शन करो, फिर आगे आप मन ला बाबा जी के शनिदेव महाराज हे और अंदर में भी शनिदेव महाराज के दर्शन। यहाँ शनिदेव यानी नौ ग्रह के पूरा दर्शन हे, आप मन जरूर आओ दर्शन करे बर। शेषनाग, सबसे बड़े जो शेषनाग हे, भगवान शेषनाग और विशाल पीपल के पेड़ हे, जेमे बाबा जी यहाँ बैठे, यहाँ बैठे ना बाबा जी। बहुत दर्शन करथन बाबा जी के मंदिर। तो ये जगह सिंघी और नंदी के दर्शन, ओकर बाद अंदर आज जुड़वास भी हे, तो बहुत ही अच्छा भव्य रूप से करे जात हे बाबा जी के। और कुंड जो है जलाए जाथे बाबा जी के, और कुंड जलत रथे और भभूति जो है बाबा जी के भभूति हवन कुंड हे, जिहाँ हवन जलाए। देखो बाबा जी मन के चिमटा हथियार में रखे हुए, बहुत पुराना यहाँ बाबा जी जो है, समाधि ले। विशाल शिव जी के स्थापना हो हे, बहुत बड़े विशाल शिव जी हे। जो है पुराना शिवलिंग के स्थापना हे, बहुत पुराना जो है ये शिवलिंग भी हे। और माता काली मैया, देखो उधर काली मैया भी साइड में हे। और ये जगह ये देखो, और पुराना जो बाबा जी मन हा जेकर पूजा अर्चना करिस, वो शिवलिंग ये मन हा पुराना बाबा जी मन के स्थापित करे हुए शिवलिंग हे। देखो नंदी कैसे हे और बाबा भोलेनाथ जी कैसे हे, वो जगह के बाबा भोलेनाथ जी के दर्शन कर सकते। लकड़ी के बने हुए हे, जेला बाबा जी मन हा रखे। अपन कारीगर समझ के पूरा ना, हाँ। एला सभी रूप ला दे सब। अच्छा, बाबा जी एमे पूरा कारीगरी करे हे। यहाँ जो बाबा जी हे, वो हा रुक्खड़नाथ बाबा जी जो हे, सब रखे हुए हे, शंख, झूला, बाबा जी मन के दर्शन कर। यहाँ के पंडित मन भी हे, जेमन यहाँ के पूजा अर्चना करिस बाबा जी मन हा। जी ऋषि मन के भी दर्शन हे, जेमन बाबा जी मन हा। कल जो जगन्नाथ प्रभु रथ यात्रा। यहाँ देखो फिर से एक बाबा जी के यहाँ जो है शिवलिंग हे और खड़ऊ रखे बाबा जी के। यहाँ के रुक्खड़नाथ बाबा जी के रूप में बनाए गए और जगन्नाथ बाबा, कृष्ण लाला जी और जगन्नाथ जी के दर्शन देख सकथो। वो जो गर्भगृह के अंदर हे, वो पुराना बाबा जी के जागृत करे हुए शिवलिंग, पुराना शिवलिंग बहुत सारा जो है, रखे हुए हे। माँ जगदम्बा हे और ये जगह बाबा जी के देखो, सिद्ध पुरुष। यहाँ बाबा जी सिद्ध पुरुष थे, उन्होंने यहाँ वो मन जागृत करे हुए। पुजारी हरो, आप मन कतना साल हो गया आप मन ला पूजा करत? 72 साल उम्र चलत हे, 25 साल की उम्र से। अच्छा, और आपके पीढ़ी कितना पीढ़ी हो गई एकर पूजा करत? 12 पीढ़ी हो गया। अच्छा, 12 पीढ़ी पूरा। अच्छा। हाँ, और मंदिर पहिली कैसे रहिस हे और अभी जो बनाए हुए आप मन के हाथ के कारीगरी हे, आप मन के जाने सुने में? साधारण रहिस हे। हाँ। तो ये ह एक ठो मंदिर बन रहिस हे और वो बने मंदिर मन। मंदिर ना, गोबर के बने हे मंदिर, बजरंग बली हे। हो, हनुमान जी जो गोबर के बने हो, अपने आप बने कि बाबा जी मन बनाए? अच्छा, रुखड़नाथ बाबा जी बनाए। और रुखड़नाथ बाबा कहाँ के रहने वाला रहिस और यहाँ का करे बर आए रहिस? रुखड़नाथ बाबा निर्मोही अखाड़ा काशी जी से आए रहिस। हाँ, हाँ। और यहाँ आके धुनी लगा के बैठे रहिस। अच्छा। हनुमान जी के भक्त रहिस, हाँ। तेकर कारण वो गोबर के हनुमान जी मिट्टी के दीवार में लटका के बनाए रहिस। अच्छा। और अंत समय में होइस तो यहाँ समाधि ले। कहाँ समाधि ले? ये नांदर में, वो मंदिर के अंदर समाधि। अच्छा, समाधि ले बाबा जी। और यहाँ बाबा जी जैसे खाना बनाए तो चूल्हा हे और ओकर पानी हे, यहीं रहत रहिस बाबा जी। हाँ, चूल्हा रुखड़नाथ के बनाए चूल्हा हे। अच्छा। मालपुआ बनाए। हाँ। पानी तेल के काम करे। तेला भोजन कराए। अच्छा। एक बार घी के मालपुआ बनाए। हाँ। एक बार घी कमी हो गए तो ओकर शिष्य रहिस दौलत गिरी, हाँ। मौनी गिरी, गज गिरी, ये मन की घी नहीं महाराज। तो रुखड़नाथ बौली में जाके प्रार्थना करी, चल 4 महीना घी चाहिए, तो मैं हम बाद में दूँ, ऐसे नहीं तो पानी ओकर शिष्य मन 4 महीना डाली तो घी हो। बाद में रुखड़नाथ के पास गाय भैंस भी रहिस हे, तो घी जब होइस तो 4 महीना घी बौली में डाली। आज भी बौली के पानी ला खेत खार में लेके छींचथे किसान मन, तो बताथे भाई कीरा मकोड़ा के प्रकोप नहीं। अच्छा, दवाई के काम करथे बाबा जी के जो पानी। हाँ, बौली का। अच्छा, बौली के पानी। यहाँ से खैरागढ़ तक सुरंग। हाँ, रुखड़नाथ, अच्छा। स्वामी एक बार खैरागढ़ गए। अच्छा। तो खैरागढ़ गिस तो वहाँ धुनी लगा के बैठ गए। हाँ, बाबा जी। बाबा जी हे तो वहाँ के राजा हे तो वहाँ ओला कुछ तंग करिस। हाँ, हाँ, परेशान करिस। परेशान करिस तो कहे, "ठीक है, हम जा रहे हैं, परंतु तुम्हारा गढ़ी और मढ़ी कुछ नहीं बचेगा।" अच्छा। ऐसे कहे ल धरिस तब के बेर पाँव गिर गए। हाँ, चरण पकड़ लिस बाबा जी के। हाँ, महाराज, क्षमा कर, मैं अलवा जलवा साधु हाँ, हाँ। मैं तो भगवान के अवतार हस, कैसे मैं कल्याण होई? ये धुनी जलते रहना चाहिए और धुनी के भभूत से गाय के दूध से शिवलिंग बना करके और मंदिर की स्थापना करबे रुखड़नाथ के नाम से। ऐसे किहिस तो वहाँ भभूत से शिवलिंग बने और रुखड़नाथ के नाम से मंदिर हे। आज भी वहाँ धुनी 24 घंटा जलत रहिथे। राजा 150 एकड़ जमीन दान करे या जंगल हे, वहीं से लकड़ी लाए। वो मंदिर कहाँ पास है? खैरागढ़। खैरागढ़ में गाँव है, खैरागढ़ में ही है कि आसपास कोई गाँव में है? सिर्फ खैरागढ़। खैरागढ़ में है, अच्छा। और रुखड़नाथ के ऐसे बताथे, काशी में भी है, ऐसे किथे, हम देखे नहीं। अच्छा, आप नहीं गए? नागपुर में भी। और आप मन के अभी आने वाला जो पीढ़ी, ओमन यहाँ मंदिर में पूजा पाठ करही कि नहीं? करही। करही। अब आपके, हाँ, आप मन के कतेक झन बेटा हे अभी? मोर एक झन बेटा हे, हमन कका बड़ा 12 भाई होथन। अच्छा। और 12 भाई में से दो भाई बचे हैं, 10 भाई स्वर्गवास हो गए। अच्छा। अब ओकर संतान मन करे। अच्छा। और ये जो लइका हे, पूरा मोला बताइस, ये आपके नाती वाती हरे? नाती हे। अच्छा, नाती। आज ये दोनों झन बबा नाती मन आज मोला पूरा रुखड़नाथ बाबा जी के कहानी बताइस। और ये जैसे महामाया देवी के बारे में कुछ बताओ ना। महामाया देवी के बारे में ऐसे होइस मोर मन में कि यहाँ रुखड़नाथ के नाम से ज्योति जलत रही। हाँ, हाँ। अब मोला ये भास गिस, रुखड़नाथ तो शंकर के अवतार हे। हाँ, बाबा शंकर जी, स्वरूप। भोले बाबा जी। और ज्योति जलना ओकर नाम से। हाँ, हाँ। ये मोला अच्छा नहीं लगे, तो मैं महामाया के मंदिर बना के स्थापना कर। बढ़िया। चलो, तो आप मन के पूरा गांव के इष्ट देवता हे रुखड़नाथ बाबा जी। हमर पूर्वज हे। हाँ, आप मन के पूर्वज। हाँ, गांव के इष्ट देवता ही बन गए आज। हाँ। अच्छा, और दुरिहा दुरिहा सब दर्शन करे बर आवत होही, मनौती वनौती पूरा होत होही। हाँ, सब दर्शन करे ला आथे। यहाँ के भभूति ही प्रसाद हे। अच्छा। भभूति ला खाए से सब मनोकामना पूरा हो जाथे। श्रद्धा विश्वास होही तब। हाँ, श्रद्धा नहीं है तो वो अब नहीं पूरा होय। अच्छा, चलो, जय जय बाबा जी, जय रुखड़नाथ। जय रुखड़नाथ। ठीक। का संगवारी हो, बाबा जी के चूल्हा हे, पुराना चूल्हा। बाबा जी के कुंड आप मन ला बताइस हे, और ये माने चूल्हा हे जिहाँ मालपुआ बनाए, और ये तरफ कुंड हवे। तो अभी कुंड ला बंद कर दे गे हे, बाकी आप ला ऊपर से दिखा दूँ। ब्लॉग इंचे तक हे। लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।